भगवती त्रिगुणात्मिकायै दुर्गादेव्यै नमः। मा महाकाल्यै नमः। मा महालक्ष्म्यै नमः। मा महासरस्वत्यै नमः। ॐ खड्गं चक्रगदेषु चापपरिघान् शूलम्बुतुण्डं शिरः शङ्खां सन्दधतीं करस्त्रिनयनां सर्वाङ्गभूषावृताम् नीलास्माद्युतिमास्य पाददशिकां सेवे महाकालिकाम् यामास्त्वत्पतिते हरो कमलजो हन्तुं मधुं केतवम् हन्तुं मधुं केतवम् अचस्रक्परसं गदेषु कुलिसं पद्मम धनुकुण्डिकाम् दण्डं स्वाक्तमसिं च चर्मजलजं घण्टां सुराभाजनम् शूलं पाशसुदर्शने च ददतिं हस्तै प्रसन्नाननां सेवे शैरिभनिमर्दनिमिः महालक्ष्मीं सरोजस्थिताम् महालक्ष्मीं सरोजस्थिताम् घण्टाशूलहलानि शङ्खमुसले चक्रमधनुसायकम् हस्ताब्जे दधतीं घनान्तविलसच्छीतां सुतुल्यप्रभाम् गौरीतिह समुद्भवां त्रिजगता माधरभूतां महा पूर्वामात्र सरस्वती मनुभजे शुम्भादिदेत्यार्धिनीम् पूर्वामात्र सरस्वती मनुभजे शुम्भादिदेत्यार्धिनीम् मां महाकाल्यै नमः। मां महालक्ष्म्यै नमः। मां महासरस्वत्यै नमः। त्रिगुणात्मिकायै भगवती दुर्गादेव्यै नमः। ध्यानार्थे पत्रं पुष्पं समर्पयामि। नमस्करोमि प्रणमामि अनन्तकोटि नमस्कारान् समर्पयामि।